जा हम ही राम द्वापर में कृष्णा उतार ले। सारे महारथियों के रहते किसी के हाथों मेरी मौत नहीं होगी। जिस दिन तुम मारोगे अंतर यही है कि भगवान के शरण में तुम्हारा स्थान है और भक्त के दिल में मैं रहता हूँ। दिल बेधन करके तुम्हें मारा हूँ। जिस दिन तुम मेरे पैर में बाण मारोगे तुम्हारे हाथों मृत्यु होगी मेरी। आतल विमान लेके इंद्र देवता पहुंच गई ले गोड़वे पकड़ रखल के प्रभु जी आज बुझाइल हो कि जब दाया अरे करेले भगवान कबूर को वो भी दामान हो जाला। तुलसीदास निमन आदमी रहले उतना तक कामी पुरुष हम देखबे ना कोई नहीं कोई ए उबर केहू नहीं खे ना 12 साल बड़ा मेहरारू नहीं घर गोल बिया त 12 बजे रात के बाढ़ हेल बा नदी में ढुक जी बरखा होता ना और हेल गइले लाश के जानले कि नाय हो हेल गइले रुआ को कि देखत रहे त लाश चिन्हाइल ना चिन्हाला एहू बेरा लइकवा मोबाइल पर लाग जाता से बतियावे में आतना मगन हो गइल बा कि ताकते बा चल बिजली के पोल में ठाई देलो दूर आगल बनी हो दिन भर मोबाइल चार्ज करता लू रात में दुकाना एसपी साहब के लगा के रात भर कुई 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 आई हुई आइलू हे तोरी भला हो सोईरी सोईरी तुलसी चल भइले ससुरारी बीच में नदी पड़ल एक भारी कि ओह पार गइल बड़े दरवाजा बंद बा सांप के जानले कि रस्सी लटकावल बा बाउंड्री फानी गइले मेहरारू कहले कि हाड़ मास के शरीर से हतना प्यार माटी हम माटी में मिल जाई आ एकरा से इतना प्रीत बा एकरा टुकड़ा में यदि प्रभु से प्रीत करतो तरन तारा हो जाई तो उनकर में हरी दहली उनका का गुरु ज्ञान उनकर में हरी दहली उनका का गुरु ज्ञान तो बुरबक वो भी दावान हो जाला। अच्छा दिली भैया हमारा जो दोनों पैर विकलांग बा हमारा जैसे आदमी के निमन मेहरारू से बियाह होके विधायक हो जाती तो केहू अपन लड़की दीद की लो बियाह कर बाकी प्रभु के महिमा हो। एक जगह गावत रहनी गाना एक जानी हो गईली दीवाना लव मैरिज कइली दूगो भइल बा संतान तो लंगड़ो बुद्धिमान हो जाला। लव मैरिज कइली दूगो भइल बा संतान लंगड़ो बुद्धिमान हो जाला। वो है भगवान कृष्ण व्याधा सहित स्वर्ग में पधरले बड़े ये प्रसंग तो हमारे तो नहीं सुन लो कबूल दशरथ जी के नटी में ब्यास रह जाता रात में सवेर होए त दुगोला में तबु दशरथ जी मुंहल नहीं खो बलाते गर्दन दाब के मुंह ऊपर ऐसा कहले कि प्रसंगो होखे तो कुछ नया चीज होखे हो तो पुराने बाकी कुछ खोज